जय धर्मे। एंग्है नामे गंगी उराँव, पद्दा तोदांग। तेन छोटा सा भजन लेके निम्है मझी नू बरआ लगी रई। करम ही रागे ती, आंगे गे और ओंघोन जमे जमारिन, होरमारिन एंग्है सांसी जिया ती। जय धर्मे, जय चाला, जय सरना। निंगन बेदा गही बारेदम चाला आयो, निंगन बेदा गही बारेदम धर्मे बाबा नीन आयो, एकेसन रअदी किर नीन बाबा एकेसन रअदय। ऐगे सच्चे निंगनुम बेदा गही बारेदम चाला आयो, निंगनुम बेदा गही बारेदम धर्मे बाबा नीन आयो, एकेसन रअदी भला नीन बाबा एकेसन रअदय। गे सच्चे निंगन बेदा गही बारेदम चाला आयो, निंगन बेदा गही बारेदम धर्मे बाबा नीन आयो, एकेसन रअदी किरे नीन बाबा एकेसन रअदय। सच्चे एम मलिदम गरीबम, एम मलिदम धनी बना आयो, एम मलिदम गरीबम, एम मलिदम धनी बना आयो, गुलची पूंपा दबला नोंदा बाबा गुलची पूंपा। हैंगे सच्चे एम मलिदम गरीबम, एम मलिदम धनी बन, एम मलिदम गरीबम, एम मलिदम धनी बन। नोंदा आयो गुलची पूंपा दबला, नोंदा बाबा गुलची पूंपा। हैंगे धीरे एम मलिदम गरीबम, एम मलिदम धनी बन, एम मलिदम गरीबम, एम मलिदम धनी बन। नोंदा आयो गुलची पूंपा दबला, नोंदा बाबा गुलची पूंपा। जय धर्मे। ई लेखा एम्है समाज नू डंडी दव लेकन इन्ना करम ही रागे ती एन भजन नंजआन तो ई लेखा नन्नुम रओत होले इन्ना ता खद्द खर्रा सिखरोर और पाड़नुम रओत, काहे कि इन्ना एम्है समाज नू उन्दा सुन्दर सुन्दर जैसे 12 ही महीना नू दव दव डंडिन पाड़नुम रओत और इन्ना यूट्यूब ही माध्यम ती हर गुसन इन्ना संदेश कालम लक्की रई, ती इन्ना एरा और दव दव संदेश नन्नुम रआ और तइनुम रआ ताकि होरमय गुसन इन्ना एरा नखरओत। और जैसे एम्है समाज नू एवंदा सुन्दर इन्ना धर्म ही विषय नू सोचआ की इन्ना ओन जुट चाला टोंका नू मनात की काला लक्कदत, तो इन्ना चितरंजन भइयोस एवंदा सुन्दर इन्ना अगुवाई मंजस की इन्ना समाज ही विषय नू हर जगह ता टोंका भाटी जगह जगह ता मतलब वीडियो द्वारा इन्ना संदेश चिआदस। इन्ना एम्है धर्म, इन्ना एम्है सरना टोंका एकासे डमाडोल मन्नुम रई, ती इन्ना हर पद्दा ता आलारिन एजरना चाही और अपन अपन जो सरना टोंकन घेराव नना, ताकि इन्ना किस मा करओ, आ लेखा इन्ना एमा गे इज्जत नन्ना लग्गो, कुँड़ुख़र ही धर्म हके कुँड़ुख़र हो इन्ने एन्देरगे मना लक्कदत, इन्ना हर आलारिन एरा लक्कदत अपन अपन गिरजा महजिन एकासे सिंगरा बअनर, तो एम्हा तो एवंदा सुन्दर ले टोंका भाटी काते हुए इन्ना सरना टोंका एथरआ लक्की रई और इन्ना अपन अपन टोला महला नू लहरते हुए एरते हुए मतलब तिरछवा मंजत की कादत और इन्ना चाला टोंकन मा ईरका बेसे मंदत तो एन्देरगे इन्ना मना लक्कदत एम्है धर्म हके अदिन इन्ना पद्दा खोप्पा ता आलर दव लेकन ओन जुट गुचे मनोत और इन्ना विचार उइयोत ताकि एम्है सरना समाजन दव लेकन इन्ना सरना टोंकन घेराव ननोत। और जैसे एमा गे हूँ जितना मतलब पाया रओ अतनेम ननोत, ई लेखा सोच विचार उइयोत गुचा, काहे इन्ना हर आलारिन एरते हुए भी नीम अंधा मना काला लक्कदत, एन्देरगे इन्ने मंदत, इन्ना रुस्तागढ़ ती ई लेखम झरा अरखी ओना लिया कि क्या इन्ना कहानी बेसे रई, एन तो बग्गे मा बआ काम, इन्ना लेखम जो एम्है धर्मन इन्ना एकासे जो बच्चियर की आन जातियर आलर लियम होच्चर तो से लेखा इन्ना एम्है समाज सरनन हुए का जानी सचमुच इन्ना खद्द खर्रा नीम बरना परिया नू एन्देर मनो एन्देर मल्ला से लेखे सोचओ। और इन्ना एजरना ही कोशिश नना, इन्ना बछाबअना ही कोशिश नना, इन्ना एन्देर गे ने मना लिक्कदत, इन्ना हर आलर, इन्ना पहान पुजार हूँ बआ लिक्कनर कि एम्है सरना नू मुक्का मरगनर, एन्देर गे मरगनर, इन्ना मुक्का मरओ तो साफ सफाई एकासे मनो, से लेखे सोचआ। और इन्ना जैसे इन्ना पहान पुजारन हूँ बआ लेनेन, इन्ना पद्दा ता आलर, निमा गे जैसे, निमा गे तो सेवा सती नना गे दिम इन्ना ओन जूट भगवान बेसे निंगन चुनचर और इन्ना पहान मना लक्कनर, और नीन हूँ तो कम से कम इन्ना इजरा, इन्ना टोंकन नीम, सरना टोंकन बछाबअना ही, और इन्ना सिंगार नन्ना ही, इन्ना सफाई नन्ना ही कोशिश नना। हर बृहस्पतिवार को कम से कम नीन तो अरगा मा चिआ दे, कम से कम नीन काला की साफ सफाई नना, और ओन लोटा अम्म चिआ, ई लेखा नन्नुम रओत, काहे कि इन्ना समाज हके, एम्है सरना समाज कुँड़ुख़र ही, तो इन्ना जो एन दू कत्था और उइयलेन, दीदी गारिन, बहिन गारिन, इन्ना जो सरना टोंका नू एम पूजा ध्यान नना काला लक्कदत, और इन्ना एम एड़ो बाड़ो मन्नुम रअदत, तो एन्देर बओन जैसे सवारी जे एमा गे बरआ लक्की रई, तो ई सवारी नू एमा गे चिन्हना, और जो जानना भी जरूरी रई, एन्देर गे का इन्ना आयो तो ओन्टा भर रई, और मोंघन वीडियो कमचकी रएन और बाचकी रएन हूँ ई कत्थन। तो ई लेखा में नन्नुम रओत होले, एड़ो बाड़ो मन्नुम रओत, और एन जो छोटेम से इन्ना एन सजा बिसे नू पूजा ध्यान नन्नुम बरचकी रएन, और इन्ना तरह तरह ही कत्था मेंदरा, हर गुसन ती इन्ना संदेश हूँ अक्कुन बरआ लक्की रई। तो एन छोटेम रहचकन ख़ने एंग्है सरना टोंका नू एका अइय्या ता दीदी रहचा शीला नामे ही, पता मल्ला इन्ना एकसन बेड़ारकी रई, कि एकसन एन्देर गे एन्ने मना लिक्कनय। इन्ना एन्ने तो छोटेम रहचकम ख़ने नीन हूँ दीदी बगारो दव लेकन तिंगकय, कि एम्है सरना समाज में एवंदा शक्ति रई, एवंदा भक्ति रई, बाच बाच नीम सरना अड्डा नू काला काला, इजा इजा बआ लिक्कय कि एम इन्ना सरना टोंकन इज्जकदम, और एन्ने मंदिर काला लिक्कम, गिरजा काला लिक्कम, ख़ने एम्है जो दरवाजा बंद मना काला लिया, तो ई लेखा निमा गे इन्ना शक्ति आयो चिच्चा, और भक्ति नन्नुम बरचकर, और इन्ना विश्वास एन्देर गे टोचकय, निमन विश्वास नंजकम कि एम हूँ दीदी गर एन्ने बअनय बाच बाच इन्ना हौसला नंजकम, और जिया काया नू विश्वास लेके इन्ना पूजा ध्यान नन्नुम रअदत, और इन्ना आ दीदी गर दिम पता मला एकसन रअनर एकसन मला, तो ई जो वीडियो द्वारा नीम हूँ एरे और एन्देर गे एन्ने मनादय कि आयो दिम अम्बा गे बाचा कि इन्ने पूजा ध्यान इन्ना अम्बकय, और इन्ना तो चितरंजन भइयो हर गुसन वीडियो ही द्वारा नू लंबा चिचकदस, कम से कम आस गने दू कत्था बए, और दू कत्था इन्ना संदेश चिअना ही कोशिश नने, इन्ना दव लेकन नीम आ लेखम वीडियो द्वारा कम से कम तइये कि सचमुच इन्ना बहिन, ई जो कत्था एम बाचका रहचकम आ सच्चाई कत्था हके, एम्है धरम हके बए, और सोचए, और इन्ना जर्रे दीदी बगारो, इन्ना निम्है लेके एम इन्ना खड़ा मंजकम, और इन्ना एम बेंजा चुंजा मंजकम, और इन्ना लेके एम विश्वास लेके इन्ना पूजा ध्यान नन्नुम रअदत, और इन्ना आगे आगे ता आलर पता मला एकसन बेड़ारते कादत, और एन्देर गे एन्ने मना लिक्कदत पता मला एम तो सचमुच इन्ना अंधा मनवा हकदत, एमा गे तो लूर मल्ला, अकिल मल्ला, फिर भी एम पूजा ध्यान नन्नुम रअदत, काहे कि एम्है कुँड़ुख़र ही समाज हके बाते एम आगे बढ़रअदत, और इन्ना जो पहले पहले ता जो नीम गुन बान एमा गे सिखाबाचकय और तिंगियय, और इन्ना नीम एकसन नू डुकरदर, एकसन रअदय आद पता मा लग्गाली। तो ई लेखा एन्देर गे मन्नुम रअदत आयो, बाबा, बगारो, तो बरना ही कोशिश नने। तो इन्ना चाला आयो का हर गुसन बाचकर कि मतलब इन्ना सरना टोंकन एमा गे जो सरई ही मन्ने ता डंडा चिच्चा, ई चिच्चा बाते हुए भी तिंगियर आद हूँ मेंदरा, तो इन्ना ता आ आयो गर एकसन केरा बरना ही कोशिश नने, और दू कत्था उइये ई समाज नू बिसे ने ताकि और आलर गे हौसला ख़क्खरो, और जैसे सवारी गे बिसे ने बआ लेन, जैसे कि इन्ना सवारी मना काला लक्की रई, और इन्ना एड़ो बाड़ो मन्नुम रअदत, तो दीदी गारिन हूँ बआ लेन इन्ना सवारी बाचा बाच बाच नीम भगत नन्ना ही कोशिश अम्बे नने, इन्ना आलर हूँ एरा एरा एल्चा लक्कनय, ई का जनी एमा गे हूँ इन्ना एड़ो बाड़ो नन्तो आयो का एन्देर ननो, तो एड़ो बाड़ो आयो कभी मा नन्तो, सच्चाई ही धरम हके, सच्चाई ही देन हके ईद, तो ई लेखा एम मन्नुम रओत होले जो बरना आलर हूँ एल्चो, और बरना ही कोशिश मा ननो, आंगे गे ने मने एड़ो बाड़ो मन दिल ती, सच दिल ती पूजा दलूर नने, होरमय गे इन्ना प्रकट मंजकी रई, होरमय तमाम आलर गे इन्ना शक्ति भक्ति चिआ लक्की रई, होरमय जिया चिचकी रई इन्ना, तो ई लेखम सुख शांति चिओ, तो ई लेखम सोचए और दव लेखा पूजा नने, और इन्ना शांति दिल ती पूजा नना अन्नु हूँ आयो एमा गे इज्जकी रई, और इन्ना एड़ो बाड़ो मन्नुम रओत, फिर भी आयो तो अमा बरआ ली कि नीम एन्देर गे एड़ो बाड़ो, अपने मन ती एम एन्देर नन्दत कि मला एम तो महान मंजकत केरकत, इन्ना एम समाज विषय नू एकदम एम कोहा मंजकत केरकत, एम भक्ति सिखरकम केरकम, ई लेखा एम इन्ना कछनखरआ लिक्कदत, तो ई लेखा मा मन्ना चाही। कम से कम एम तो अपने दिल ती हूँ कत्थन सोचओत और दाव दाव पूजा ननोत, दाव दाव विचारन उइयोत, शांतिपूर्वक ती पूजा ननोत, फिर भी आयो एम्है मइय्याँ एक ननो और इन्ना सुखे चिओ, शांति चिओ और जो गोलगप्पा लेके पूजा पाठ ननादत, फिर भी आयो एन्देर मा बआ ली एमन, अन्याय नन्नुम कादत, तो एन्देर बओ आयो, ई जे कुँड़ुख़र आलर गे एम एकासे ईर गे ज्ञान चिओन, का ई दी मइय्याँ गर, चाहे बिट्टी गर एंगन दाव लेकन पूजा पाठ ननोर बओ की आयो सोचना ही कोशिश ननो, तो ई लेखा अम्बे मने दाव दाव विचारन उइये, दीदी बगरो और इन्ना दाव दाव संदेश तइये, ताकि इन्ना यूट्यूब ही माध्यम ती तमाम आलर एरा लिक्कन इन्ना कोना ता कुची ता आलर दाव लेकन, तो ई लेखा एम मन्नुम रओत होले सरना टोंका नू जुटोरना ही कोशिश मा ननोर आलर हूँ इन्ना, इन्ना बआ लिक्कन कि नीम तो इन्ना समाज ही विषय नू कछनखरआदय, मगर इन्ना साला टोंकन एरदम, एन्देर गने मुरुख, जैसे बइयन जे गिजरा गिजरा इन्ना पूजा पाठ अन्ने चाला आयो पूजा नन्ती, ई लेखा बअनय ख़ने एमा गे हूँ तनुकुन दिल नू ठोस लग्गी काली, अन्ने तो एम हूँ इन्ना 16-17 साल मना काला लगी इन्ना पूजा पाठ नन्नुम रअदत, और इन्ना आयो कभी अन्ने मा नन्ते किरी, औंगे गे पता मला एंगा गे हूँ विश्वास तो मा लग्गी, मगर पता मला निंगा गे एकासे शक्ति ख़क्खरकी रई, औंगे गे अन्ने मनदत तबे, एन तो औंगे गे एंग्है दिल ता कत्थन तेंगा ले, गुस्सा पिता अमके मने, और एन तो बअन की शांति दिल ती पूजा ननोत फिर भी आयो चाला आयो जिकिर इन्ना, तो एन हूँ बआ लेन की तमाम आलर असन एरा लिक्कनय, तो निमन हूँ एचना मल्ला दाव दाव विचारन उइये, इन्ना भगत भूत मइय्याँ विश्वास अम्बे नने, इन्ना चाला आयो विश्वास लेके बरए, और आयो विश्वास ननो कि ई लेखा पूजा पाठ नन्नुम रए, काहे कि इन्ना होरमय गे आयो जिकिरी, इन्ना जो गुल नना नना एम चिलरा चिलरा एम पूजा ध्यान नना आर गे हूँ आयो रई, जो एम शांति दिल ती पूजा नना आर गे हूँ आयो रई। तो ई लेखा में गुरु चेला अम्बे धरए, दाव लेकन सरना टोंका बरए, आयो ही खेड्डन कप्पे और इन्ना दुख सुखन तेंगे, ताकि होरमय गे आयो तमाम आलर गे जिकिरी, तेन बग्गे तो मा बओन काहे कि इन्ना बग्गे बअनु ती हूँ आयो गर दीदी गर गुस्सा मना कालोर आ लेखा जिया काया गे लग्गी, औंगे गे एहे बात एन बओन कि इन्ना तमाम आलर गे आयो खड़ा मंजकी रई सरना टोंका नू, और तमाम आलर इन्ना जिया जंतु चिच्चा की इन्ना सिरजन बिरजन नना पोसा परदिया, तो होरमय आलर गे इन्ना आयो इन्ना सुख शांति चिओ, ई लेखम सोचे और बरना ही कोशिश नने, जो इन्ना बोंगोर नखरआनय और इन्ना जो पगली भूत ही बेसे नननय, तो आ लेखा नीम, आ लेखन एरते हुए नीम अन्ने अंधविश्वास अम्बे नने, विश्वास लेके बरए, जो पगली भूत ही मननय, आर अपना करबुनी ती मना लिक्कनय, इन्ना सच दिल ती पूजा नना तो होरमय गे आयो जिकिरी औंगे गे एचना ही कोशिश अम्बे नना, बरना ही कोशिश नने, ताकि इन्ना सरना टोंका नू जूट मनो तो बढ़िया बढ़िया कत्थन उइयोत, और एम्है धर्मन बढ़ाबआ गे कोशिश ननोत, तो एन बग्गे तो मा बओन औंगे गे एंग्है सांसे जिया गे और ओंगोन, होरमारिन जय धर्मे, जय चाला, जय।